जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से हमर नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी में आप ला जाने मिलही हमर छत्तीसगढ़ के वेशभूषा का हरे। संगवारी हो, वैसे तो हमर यहाँ पांच संभाग हे, पांचों संभाग के बिलासपुर, रायपुर, बस्तर, हमर दुर्ग अउ सरगुजा, पांचों संभाग के अलग-अलग वेशभूषा हे, सबके अपन-अपन विशेष। पर जो हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो, सामान्यतः कौन से वेशभूषा अपनाए जाथे, आज हमन ओकर बारे में गोठियाबो। तो अगर आप मन जानथो त कमेंट में बताओ, अगर नहीं जानो त मैं बताहूँ। तो संगवारी हो, मुख्यतः पुरुष मन हा पहिनथे संगवारी हो, मतलब लड़का जात मन हा सबसे पहली सिर में पागा या पगड़ी कहिथेन, ओकर बाद कुर्ता, धोती अउ एक ठन गला म गमछा। अउ संगवारी हो, ओमन ह जो पनही पहिनथे, तेला कहिथे भदई। भदई संगवारी हो, जूता भी बोल सकथन, पर ओला पनही ला हमन भदई कहिथन। अउ महिला मन संगवारी हो, मतलब माई लोगन मन मुख्यतः पहिनथे पोलखर, लुगरा, अउ ओकर मन के जो पैर में पनही रहिथे, तेला कहिथे अटकरिया। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, हमन ला कमेंट में बताहू। बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला इसने चाहिए छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी, त हमर पेज ला फॉलो करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।